वारुणी। अउ देवनी गर्भ विश्वास हो रामा, है ना? कई ठन रतन, 14 रतन उपलइस, 14 रत्न में एक रत्न का हरे? अमृत। अमृत निकलिस त देव दानव में युद्ध मात गे, मोला चाहिए, मोला चाहिए, मोला चाहिए, सब अपन ले अपन। तो वही समय भगवान के मोहनी अवतरण होइस, मोहनी रूप। अब मोहनी रूप में भगवान हे, तेन हा देवता मन ला काला पिलाइस? अमृत ला, अउ दानव मन ला सोमरस। अब दोनों में समानता हो गे, है ना? तो वो ओकर बाद में अब वो क्रिया तो खतम होइस, क्रिया खतम होइस त एती बर भगवान विष पिए रहे ना, एक हलाहल जहर भी निकलिस वहां से, जेन ला भगवान शंकर हे तेन हा ये संसार के हित करे बर अपन कंठ में विराजमान कर दिस। ये संसार के हित करे बर कहूं ओकर एक बूंद धरती में पड़ जातिस ना हलाहल जहर, तो पूरा ये सृष्टि नाश हो जातिस। अतेक पन हलाहल जहर, वो जहर ला भगवान हे तेन पसर में लेकर के इसे पीस हे, तो हृदय में तो अब राम हे, अउ हलाहल जहर वो राम के ऊपर पड़ही तो मोर राम ला तकलीफ झन होय। व्यक्ति मन हा जीभ में रही तेन ला उही में रोक के रख सकत हे, एक तो पेट में रही तेन ला उही में रोक के रख सकत हे, अब ये बीच में घुटघुटी मार के तेला रोक डरहू, है? कैसे पूछथंव मैं तुमन ला, ये में राख अटक के तेला रोक डरहू का? पेटिश्री वाले मन ह कोनो रोक सकत हे, है ना? न भगवान ह बाहर निकलन दिस, बाहर अगर छोड़ देतिस ना तो ये संसार खतम। हाँ, ये दुनिया खतम। अब अंदर कहूं लेती तो वहां भगवान राम हे, भगवान राम ला हृदय में राम हे, अउ मोर राम ला तकलीफ झन होय, ये करके, ये सोच के भगवान हे ते घुटघुटी में रोक के राख लिस। हाँ, अब घुटघुटी में रोक के राखिस, उही जहर निकलिस तेन ला। तो मानस संत समाज, अब भगवान ला जिज्ञासा पैदा होइस कि भगवान तोर हर रूप के दर्शन करेंव मैं, एकमात्र मोहनी रूप के दर्शन आज तक के नहीं करेंव प्रभु, तोर मोहनी रूप के जिज्ञासा हे मोला, तोर मोहनी रूप के आशा हे प्रभु देखे के। अब मोहनी रूप के आशा हे कि तो भगवान कहिथे तो देख मत देख, है ना? देखबे ना तो मोहित हो गए। भगवान कहिथे मैं काम ला जीत डरे हंव, हाँ? काम ला जीत गे हंव, इसी के भगवान शंकर काम ला जीत गे हंव, मोला तोर मोहनी रूप ला देखना, मोला कुछ फरक नहीं पड़े। नहीं महाराज, ते मोहित हो जबे, मोहित हो जबे तो संभालने वाला कोन रही? पूछिस, संभालने वाला कोन? तब जाके भगवान बिकट जिद करिस, शंकर जी बहुत जिद करिस। अउ जिद करिस ना, तो लोग कहते हैं कि संगे दिल की आंख से आंसू नहीं बहते। लोग कहते हैं कि संगे दिल की आंख से आंसू नहीं बहते, अगर ये सच है तो दरिया क्यों निकलती है पहाड़ों से? मानस संत समाज, भगवान के निवेदन ल सुन के विष्णु जी हे जेन ह अपन मोहनी रूप ल प्रकट करिस, अउ मोहनी रूप प्रकट करिस ना, तो तब जाके भगवान शंकर सहिच के मोहित हो गए। अउ मोहित होए के बाद में दौड़िस भगवान डहर, भगत दौड़ भगवान हे ते। मोहनी रूप में भागिस, एती बर भगवान शंकर पाछू पाछू जावत हे। अब जावत जावत फिर आधा बीच में रुकिस ना, तो पलट के देखथे तो फिर विष्णु स्वरूप में फिर आ गए। हाँ, मोहनी रूप ल छोड़ दिस। मोहनी रूप ल छोड़े के बाद में विष्णु स्वरूप में आइस ना, तो भगवान शंकर हे तेन कहिथे, लजा गे यार, मैं तो भगवान के पाछू दौड़ पड़े रहेंव, काम के वश में आ गे रहेंव, है ना? तो वही करा भगवान शंकर के शक्ति जो है वो अब गिर गए, अउ शक्ति गिरिस ना तो ओला भगवान विष्णु जेन हे हाथ में ले लिस, अउ हाथ में लेके बाद में ऋषि के रूप बना करके कहाँ पहुंचथे? माता अंजना। अगर वो शक्ति जेन हे धरती में गिरतिस ना तो धरती में संभालने वाला कोई नहीं रहिस, नष्ट हो जातिस, खतम हो जातिस धरती। एकर कारण से भगवान हे तेन हाथ में लिस, अउ हाथ में लेकर के ऋषि के रूप बना लिस, अउ कहाँ पहुंच गए? माता अंजना जहाँ गुफा में भगवान के योग करत रहे, वहां पहुंचिस। साथ ही साथ भगवान शंकर भी हे, है ना? भगवान शंकर भी हे। तो मानस संत समाज, अब पहुंचिस, पहुंचिस तो माता अंजना हे तेन ह ना पराय पुरुष ला के शकल नहीं देखों, अइसे कहे रहिस हे। हाँ, पराय पुरुष के शकल देखना ओला वर्जित रहिस। तो भगवान विष्णु अउ शंकर जी दोनों हे तो ऋषि के रूप में वहां पहुंचिस, तो पहुंचे के बाद में तेने का कथे के पानी मांगिस। चिल्लाइस, मत अंजना ला कोई हे? कथे महाराज मैं हूं, अंदर ले आरो लगे, मैं हूं। तो ऐसे कर बेटी, ते कोन हस, कोई भी होबे, लेकिन हमला एक गिलास पानी चाहिए। भूखे हन, प्यासे हन, हो सके तो कुछ दाना खाए पिए बर भी मिल सकत हे तो दे दो, बोलिस ओला। तो अंदर से आवाज आइस, महाराज ठीक है, मैं आप सब बर लात हूं, लेकिन पराये पुरुष के मोला शकल नहीं देखना है, दूर से ही आप ले लो। तो भगवान मन शर्त रखिस कि अगर तेह गुरु दीक्षा ले होबे, गुरु के आशीर्वाद ले होबे, तब जाके हमन हा ए तोर दे हुए वस्तु ला ग्रहण करबो। तो मैं तो गुरु दीक्षा नहीं ले हूं, कान नहीं फुकवाए हूं प्रभु। हाँ, कान नहीं फुकवाए हूं, तो मैं हा गुरु दीक्षा नहीं ले हूं, तो का करूं, मोर दे हुए वस्तु ला कैसे करूं फिर? तो ऐसे कर, एक उपाय है, हमर से ते गुरु दीक्षा ले ले, है ना? हमन तोर कान ला फूंक देथन, ओकर बाद में फिर का करबे? ओकर तोर दिए हुए वस्तु ला हम ग्रहण कर लेबो। ऐसे कहिस ना, तो का करथे कि भगवान हे तेन ओती ले कान ला निकाल दिस, है ना? गुफा के अंदर रहिसे, पराई पुरुष ला तो देखना ओला उचित नहीं रहिसे, फिर भी वहां दरवाजा जो लगे रहिस ना, वहां से कान ला ऐसे बाहर करिस। हाँ, छोटे से दरवाजा, नानकुन ए पल्ले, ओ पल्ले देखे, नानकुन खिड़की बने रहिस। वही पल्ले देखे निकालिस, तो ओ मन हे ना, पवन देव ला आह्वान करिस, पवन देव हे तेन आइस, अउ आए के बाद में वो जो शक्ति रहिस ना, ओला वही कान के जरिए माता अंजना के गर्भाशय में स्थापित कर दिस। अब स्थापित करिस, तेकर बाद में ओ मन हे तेन अंतर्धान हो गए। हनुमान जी महाराज के तीन पिता के नाम हे शंकर सुवन केसरी। एक शंकर सुवन, है ना, भगवान शंकर एक पिता बनिस, अउ केसरी नंदन बाद में चल के वो केसरी के साथ में विवाह होइस, अउ विवाह होए के बाद केसरी नंदन, अउ तीसरा पवन पुत्र। ये तीन भगवान के, हनुमान जी महाराज के पिता बनिस। तो मानव संत समाज, चलो एक भजन करी, फिर इही विषय में अउ चर्चा करबो। बोलो राजा रामचंद्र की जय। लकड़ी जले जले कोयला भई, कोयला जले राख। मैं अभागी से जलूं, ते कोयला भयो। राम 14 बरस वन जाहि जी। राम 14 बरस तड़प तड़प तन, तड़प तड़प तन। राम सीता ला संग मा ले जाही जी। राम सीता ला संग मा ले जाही जी। वानर सेना संगे, वानर सेना संगे। बोल राजा रामचंद्र की जय। मानस समाज, अब देखो, भगवान के हनुमान जी महाराज के जन्म माता अंजना के गर्भ से होइस। समय के चक्र चलने वाला हे, सब बर ककरो बर रुकने वाला नहीं हे, है ना? सब बर चलथे। आ गए शौक के आखिरी मोड़ पे, राह पे जख्म देखते देखते, अब तो मंजिल तक पहुंच जाएंगे उनके नक्शे कदम देखते देखते। हाँ, समय के चक्र सब पर चलने वाला हे, ककरो बर नहीं रुके, ककरो बर।